तो जुबान ना खोले, समझ गई? मेरे के हाथ लावै है, इब तू देख, तेरे बोएड़े हैं, तन्ने काटणे पड़ेंगे। कह्या करदा अक जबान निचली टेक ले, निचली टेक ले, मान्नी नहीं, आड़ लाए राखी, सारे तेरे करतूत सैं। तो मन्ने के नू बेरा था, यो बिघन बो के आवैगा नू। अरे एक बात और सुन ले भाई, इब मैं सीर में भी नहीं रहूंगा, न्यारा रहूंगा, और मेरी जमीन और मकान सब किमे आधा कराऊंगा। थारे घणे दिन कमा लिया मैं। सब क्यां का नाश करके नै री मेरे हाथ लावै है। खो दिया ना करया कराया। एक परिवार था, इस परिवार के दो बनाण आली तू सै। मेरा भाई सै बड्डा यो, कदे इसने मेरी तू तड़ाक तै बात नहीं करी। और आज देख ले क्यूकर स्यामी बोलण रह्या है, और इसने या बात भी कह दी, इस घर के दो हिस्से कराऊंगा। तो देवर जी, दो हिस्से तो होवेंगे। इतना था यो एक घर, जब तै इसका ब्याह ना होया था, जब तै या भी नू सोच रही थी, सारी प्रॉपर्टी मैं हड़प ल्यूं, पर इस बहम ने काट दिए, समझ गई? सुणै है के? हाँ। के करण लाग रही है? झाड़ू काढूं थी। मैं नू था झाड़ू तो पाछै काढ लिए, अर किमे रोटी टुक्का बणा दिया तो भाई अर मैं खा के खेत में चले जावां। भाई का पेट भर पहली तू तो। इसी तनाव में क्यों आ गई एकदम, है? क्या हो गया? होवै के था, मैं इस घर की नौकरानी कोनी, ठीक सै, लोगां के रोट पो पो के दी जाऊं। लोगां खातर? रे किसी बात करै है, मेरा भाई सै। भाई होगा तेरा, इसी गर्मी में दो रोटी पाणी मुश्किल हो जा है, ठीक है? क्यों लड़ाई करण लाग रहे हो माथा में? ए किमे लड़ाई कोनी। कोनी बेरा, तू ना बोलै घणी। इसका दिमाग खराब हो रहा है। मैं नू कहूँ, एक छोरा और एक छोरी अपणे तो सैं, अपणा सब किमे है बावली। यो भाई तो दो रोटी का है, अर इसा तो काम भी करै सै यो। ताऊ की रोटियां पे क्यों रोणा गेरा करै माँ तू? ए रोणा कोनी गेर राख्या नै, इसी गर्मी में तू पो के देख दिखा, दो रोटी कोनी पुवै नै। माँ आधा काम कर। अरे इसी में थोड़ी कोनी खावै नै। अरे छोरे ने क्यों कहै तू? या तो बेचारी जिसा बणै उसा करै है। किसने कहूँ तो, मेरी तो कोई कोनी सुणदा नै। किसे ने कहने की जरूरत कोनी, तेरा काम सै करे जा, और काला बळद की ढाळ कमावै है तेरे, न्यू ना बोल्या कर। दो रोटी तो ऊं भी दे दे कोए और आ जाए तो, अर ये तो घर का सै। ताऊ पूरा दिन खेत में लाग्या रह है। या बात किसे के दिमाग में आवै सै? उल्टी सोचे जा सारी हाण। अरे किसे ए मन्ने बेरा सै खेत में जिसा लाग्या है उसा। तन्ने क्या जैसा कि मैं ना करता नै। तन्ने क्यां का बेरा कोनी, जब तो मैं तन्ने समझाऊं हूँ। मन्ने कोनी बेरा, मैं तो बावली सूं, बावले कुत्ते ने पाड़ राखी तो सूं। बावली क्यों बणे, स्याणी बणे ना तो। बावली सूं, बावली सूं, ये बात हम मरना मुंह के ऊपर। रहण दे ना बाबू। बकवास करण री। मैं पो दूं, थम लड़ाई ना करो। पो देगी कि ना पो देगी, अपना काम कर ले तो। कै एक दिन पो देगी तू? तो कितना लड़ाई मत करो थम। तो काम कर ले तेरा। और रोटी घाल दिए। पो दे दिखा। पो दे दिखा। घाल दे। तो ना हाथ लाइए, मैं तन्ने बताऊंगा। ठीक सै। हाँ बाबू, क्या घोळा, क्या हो गया? अरे किमे कोनी घोळा, ऐसा दिमाग खराब है तेरी माँ का। हाँ, दिमाग खराब भी मेरा ही हो रहा है। क्या कहा मेरी माँ? वो तेरे ताऊ खातर बरड़ाए जा मेरे, रोटी अपने घर में खा और किस जगह हो? ना तो, या तो ठीक है बाबू। हाँ तो फिर समझाए तेरी माँ ने। ना करया कर माँ। या कौन? दो रोटी घाल दिया कर माँ, कोई ना। कौन को हाड टूटेंगे इसके और किमे कोनी ना। कोई ना, ना करया कर माँ। डट जा ना माँ, क्यों थम सबेरे पहला खुंड बजाण लाग रहे हो? दो रोटी घाल दिया कर माँ, के दो रोटियां में के जा सै बता। बेटा, दो रोटियां की बात कोनी, और भी घणे खर्चे हो सैं। कोई ना माँ, दो रोटी घाल दिया कर। भाई, मैं घाल दूं, कोनी घाल ना करे। ठीक सै घाल दे। बहुत गर्मी भाई। पौना, ओ पौना। हाँ भाई। कड़े गया रे? अरे, के करण लाग रहा है? ओहो। किमे कोनी करूँ था भाई। आ गया? म्हारा आ गया भाई, बाड़ी आले यार, गर्मी कसूती सै। अच्छा। सवेरे सवेरे खूब जोटा मारे है। और के, तू क्या कर रहा था? मैं तो किमे कोनी कर रहा, मैं तो खेत में आने की सोचूं था, मैं रोटी लेके जाऊंगा भाई की। इब मैं आने का टेम आ जी, तू खेत में जाने की सोचा था। तो मन्ने के बेरा, मैं खाली शांति उड़े आला का, मैं खा। हाँ। तो न्यू कहा बोले, वो तरले किल्ले भी हालने हैं। और तो सारे हाल आया, सवेरे गया था 5 बजे। हाँ, या बात तो ठीक है। हाँ, भाई, मन्ने फिर? कोनी ध्यान, मैं तो ये खेत में आने की तैयारी करे। फिर तू न्यू क्यूकर? न्यू के? न्यू को था, रोटी बना। रोटी कोन खाऊं भाई, पहले चाय पीऊंगा। ठीक सै भाई, ले चाय बनवा दूंगा। न्यू को था, पानी भी घलवा दूं, नहा लिए। हाँ, पानी भी घलवा दे भाई, चाय पी के न नहा लूंगा। ठीक सै भाई। तो आ गया खेत में तो? हाँ, आ गया बेटा। तो जा रे, रुपये चाहिए थे, काम था। के काम था भाई? काम था तो। दे भाई पीसे, खराब ना करिए। ठीक है। 1000 सै? हाँ, 1000 सै। ठीक सै। सुंदरपाल। ये टब्बर भी यार, के करी जा रहा भाई, तू बिगाड़ेगा छोरे ने और किमे कोनी। अर बिगाड़ू छोरा जा सै यार कॉलेज में, किते चाहे किताबां ना, फीस, भाड़ा, तै तो दे कोन्या छोरा नै, मन्नै तो देणे पड़ेंगे। देण नै मैं के नाटूं? फिर हिसाब सिर दिया ना भाई, इसे न्यू कोन्या दिया करें। अक मांगे उतने पकड़ा दे, उसका न्यू बेरा पाटै ना के तो वो बरतै है, के करै है। अरे तो नाजायज कोन्या मांगे, छोरा ठीक सै। ठीक तो सै, बिगड़ जाणी बार कोन्या लाग्या। अरे जै न्यू गधा गध रपिये पकड़ाए जागा, तो अगले नै तो बाफर थे आवैं हैं, उसनै के मतलब है रपिये किस हिसाब तै आ रहे हैं। तन्नै तो न्यू ए डर लागी जा, रपिये यार इन बालकां खातर कमावां हां, इन्हें नहीं देंगे तो किसनै देंगे बता, आप ही के सेती ले जावांगे। एक बात तो सै भाई, ना तो इन बालकां नै तू धमकावै अर ना मन्नै धमकाण दे। तो के धमकाऊं, कोए आलबाधी करै तो धमकाऊं बालकां नै, के धमकाऊं बता, आलबाधी करें कोन्या बेचारे। चलो ले ठीक सै तू। हाँ तो चाय बनवा दे पहले तो। हाँ ठीक है, पाणी पाणी की कह दे। ये बता, इसके वहाँ डर रही जैसे। बालक ठीक सै, बालक के कहें बेचारे, अर भाई भी ठीक सै। आए माँ, तू ताऊ की दो रोटियां खातर क्यों रोणा गेरा करै? हाय, तू फेर आगी मन्नै शिक्षा देण नै, हैं? माँ मैं हूँ अक तू सै मेरी? माँ तो तू है मेरी, पर माँ नू कहूँ मैं, दो रोटी अगले की पो दिया कर। अपणे दो रोटियां के बदले में कितना काम करै है, डांगरां का भी करै, खेत का भी करै, अर नौकर की तरियां लाग्या रहै काम में। अर माँ, अपणे बिना ताऊ का है भी कौन? तेरै रैपटा मारूंगी, सणक फेंकेगी। खड़ी हो ले, काम कर ले। लागी समझाण नै बैठ के ना दादी की ढाळे। माँ, तै तो समझाण लाग जाऊं तो तेरे सिर ऊपर तै जा। हाँ, बड्डी होगी तू, दादी है म्हारी, समझाओगी तू। माँ, हक की बात कह्या करै। हक नै तू जाणै सै, हम तो न्यू फद्दू बैठे सां आड़ै। तेरे तै बहसबाजी करै भी कौन? लग गया तो समझाण नै, आज तो काल होगी, या समझाओगी जित समझूंगी मैं। खुशी, ए उरै आ बेटी। न्यू कहूँ था, वो तेरा ताऊ खेत में तै आया, थक्या है मेरी लाडो, उसकै एक घूंट चा बना दे, है ना? हाँ, हाँ, रहण दे, हो रही है चा। अरे तू सारी रोले काम क्यों करे? तन्नै काम ही गंदे है कोनी, तू बैठी रहो ने गोड़ ने, या छोरी बनावैगी चा। छोरी के और किसे की सै? छोरी नै कहूँ सूं। अरे चुप हो जा, आड़ै बैठ्या है, सुणेगा तो के सुणेगा, शर्म तो आंदी कोनी। छोरी तेरी है, फिर म्हारी भी तो सै, किमे कह के करवा लेण दे, तू तो करै कोनी। ऊँ खामखा कां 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 कां। फिर आड़ै बैठ्या तो मन्नै डर लागै सै, डर लागदा होगा थमनै। तन्नै कोनी लागदा डर, मन्नै लागै है भागवान। करके खा लेण दे, हाथ जोड़ां तेरै आगै बेटी, तू चा घूंट बणा ले। या कोनी मानै गाम की ना राम की किसे की भी। देखो कर माथा में तेड़ी गेर ली, पड़ जाए कोड़ में जाके ना। पड़ रही सूं मैं तो। पड़ रही सूं, ना पड़ रही सूं। आड़ै कोनी चालेगी ना या बात, ठीक सै ना? तो कित चालेगी? रोज की बिगन। ना, कित काढ दूं? रोटियां की कही थी, रोटी पो राखी सै, इस चा खातर ही। इन्हें कित काढ दूं? बता, सै जगह किते? मैं कोड्डे पर तो माणस के समझ में आवै, सारी नौली सोचे जागी। ओह, नहा तो लिए भाई। मुन्नू बेटा, ए बोड़िया। यो 60 बरस का क्यों रुक के मारना रे? हाँ, बोले। ले बेटा, नहा लिया, ये लत्ते धो दिए यार, रोटी घाल दे मेरे, फिर मैं खेत में जाऊंगा। मन्नै नौकरानी लगा राखी के आड़ै? हैं बेटा, नू क्यों मारै इन्नै बगा के नै? न्यू ना फेंकूं तो और के मेरे कर्मां नै रोऊं? रोज की नए नए नाटक चाहिए, कदे चाय बना के ल्या, कदे पाणी ल्या के दे, कदे ताता पाणी कर, कदे कपड़े धो। हैं बेटी, मन्नै के कर दिया? बिगन बता, हैं, थारै कमाऊं सूं मैं तो दो रोटी खाऊं सूं बेटा, तू नू क्यों करै है? दो रोटी, रोटियां तो कोनी साधा, रोज की नाटक कोनी सुहावैं थारे ये, ठीक सै? सारा दिन तिंदरे कोनी पूरे होवैं नै। इसा भला और ना तो ब्याह हो जा रे। ए बेटी, ये लक्षण देख के तो घरक्यां नै ब्याह कोनी करया। ए बेटी, नू ताने ना मारै, मैं तो थारै खातिर करूँ सूं, और थारै में कदे फर्क कोनी समझ्या मैं, कदे बहू कोनी समझी, बेटी समान समझी सै। हाँ, बेटी समान समझी सै। थारै खातर कमाऊं, म्हारै खातर कमाऊं, उस तै घणा काढ ले है म्हारै में को। ए बेटी, मैं इज्जतदार आदमी हूँ, मेरी नू इज्जत ना तारै, अच्छा कोनी लागै। हम ही बेशरम सां, थम तो इज्जतदार सो। इज्जत तो म्हारै कोनी। हे बेटी, ये सुणन तै पहली मैं क्यों नहीं मर गया? देख, मन्नै के के कहण लाग रही सै। मैं रात दिन थारै बळद की ढाळ कमाण लाग रहा सूं। कोनी मरै, भले नै आया करै मौत, थमनै कोनी आवै नै। कदे रोटी पो दे, कदे लत्ते धो दे। बोल भाई, के जीणा सै, हैं? दूसरे का सहारा तो दूसरा ही हो सै। इब मैं के करूं बता, कड़ै जाऊं, किसकै रोटी खाऊं? कमाऊं तो इनकै, तो रोटी भी तो इनकै ही खाऊंगा। चंद्रपाल, के जीणा रह गया, बोड़िया ने इसी बात कह दी। अपना राम राम ताऊ। राम राम। के बात होई, किस तरह उदास हो रहा है? बेटा, के उदास हो रहा हूँ, के बताऊँ तन्ने। पहला तो कदे उदास कोनी देख्या ताऊ, आज तो कती ए टूट रहा है। बेटा, के टूट रहा सूं, बात तो इसी होगी। मन्ने बता ताऊ, के बात होई सै? बात बताण की कोनी बेटा, मेरा तो इसी बन गई, को मरया न को जिया मैं तो। ताऊ, तू मेरे तै बता, के बात होई है? के बताऊं बेटा, बताऊं तो म्हारे घर की उड़ै सै, ना बताऊं तो मेरा कोई जीणा कोनी। देख ताऊ, मन्ने कई बार पूछ ली, बता दे तू, मैं भी तेरा ही बेटा सूं। के बताऊं बेटा, मैं तो खेत में तै आया था, बाड़ी नला के नै। हाँ। अर नहा के बोड़िया पौण आली न्यू बोल्या, बेटा ये लत्ते धो दिए, रोटी घाल दे। मेरे लत्ते तो मारे बगा के, our new बोली, कोनी आड़ रोटी राटी, अर जांदा रह। अर देख बेटा, उन खातर कमाऊं मैं दिन रात, तन्ने बेरा सै। ताऊ, तू क्यां खातर रोण लाग रहा है? 20 किल्ले का मालिक सै, ठीक है? अरे आंसू तेरे नहीं, उनके आणे चाहिए। अरे बेटा, उस बात खातर कोन रोऊं, एक बात और कह दी। के कह दी? बस पूछे ना बेटा, बताई कोन। तू बता, वा भी बता मन्ने। न्यू बोली, इसा भला होंदा ना, तो तेरा ब्याह न हो जांदा। बेटा, इसी बात कह दी मेरा। देख ताऊ, रो ना, ठीक है? बेटा, मैं रोटी कड़े खाऊं, तू न्यू बता। देख, रोटी की चिंता करे ना, तन्ने रोटी मैं देऊंगा। अरे मेरी बात सुन, उसने ब्याह का ताना मारा है ना, इस समस्या का समाधान है ना, जरूर करवाऊंगा। चल तू मेरे गेली। बेटा, रोटी मैं तेरे कद दिन खाऊंगा, घर तो पार पड़े रोटियां ही तो। ताऊ, तू भी मेरा बाप समान सै, अर म्हारा है ना किमे हरजाना कोनी आवै, दो रोटी दे तो दे देंगे तो। तू बेटा एक काम कर दे, यो ब्याह वाला काम कर दे, फिर तो मैं। तू मेरे गेली चल, आजा। चल बेटा। राम राम दादा। राम राम, राम भाई। ठीक सो के? हाँ, ठीक सै। राम राम पंडित। राम राम। दादा, एक काम आया था। बोल यार। दादा, न्यू कहूँ था, वो काकी नहीं है, पवन आली बहू? उन्हां काका के धक्के मारे। चंद्रपाल के? हाँ। आन धक्का क्यों मारया? पंडित जी, मैं तो खेत में था, लत्ते धोण की कही थी, रोटी घालण की कही थी, अर मेरे तो लत्ते बगा के मारे, ना रोटी घाली। तो पवन किमे कोन बोल्यो? पवन था ही कोनी जी। देख लो आप पे। छोटी मोटी हो जाया करें भाई घर में बात। छोटी मोटी कोनी, छोटी मोटी हो तो देखी भी जा, ब्याह तक के ताने मार दिए। न्यू बोल्या, अगर जे इसा ए कर्मां का होंदा ना तू, तो तेरा ब्याह ही ना हो जांदा। पंडित जी, या बात घणी कसूती कह दी, मेरे तो भाई चंद्रपाल, घट गया मैं। न्यू के ब्याह तो इब भी हो जाएगा, लेकिन लोग हंसाई हो जाएगी। ये मेरा कौन ब्याह करेगा पंडित जी? ब्याह तो आजकल पैसा में सब कुछ मिला भाई चंद्रपाल, इस चीज ना छोड़, लेकिन न्यू के लोग हंसाई होगी, के फायदो सै? सारो सौदो के थारो न सै। सारा ब्याह तो ले करवा दे, हमन खर्चो लागेगो। घणी कही पंडित जी, पीसे भी कोनी मेरे पास, पीसे कड़ ते ल्याऊं बता। पीसे की कोनी ताऊ तेरे पे? कड़े बेटा? 20 किल्ले सै, एक ने डिगा दे। किल्ले, हाँ, किल्ले वाली तो मेरे ध्यान में कोनी थी भाई। अरे गाम में कितना पल्ला मर रहा है, 20-30 लाख रुपये किते मांग नू मिल जाए तने। अरे ये तो 2-4 लाख की बात होगी। बिल्कुल, दादा। बिल्कुल। अरे के छाती धर के ले जाएगो, पाछे वे न बरतेंगा, इब तन गाल काढनी, रोटी कोन दी, पाछे वे न बरतेंगा, के फायदा? जी, रोटी तो कोनी, रोटियां का तो धक्के मार दिए, दो रोटी कोनी, उनका कमाण लाग रहा। कोई आट कोन राहुल, थाम पैसा जुगाड़ करो। दादा, रपिया का जुगाड़ तो ताऊ ए करेगा। भाई, रपिया का जुगाड़ चाहे ताऊ करो और चाहे तू करो, रपिया का जुगाड़ कर ल्यो। मैं तो जमीन सै वा बेच सकूं हूँ, और तम बिकवा दो, और मेरे दो रोटियां का राह करवा दो। कोई दिक्कत कोनी दादा, जमीन जामीन तो सांझी बेच। ताऊ, मेरी बात सुन, तेरा रोटियां का इसा जुगाड़ कर देंगे, अगला का आँख हो जाएगी। बिल्कुल आँख हो जाएंगे, पवन आली तो सुथरी बहू ली। अरे बेटा, मौज कर दोगे तम, जुग जुग जियो भाई, यो काम कर दोगे ना, मैं तो गंगा नहाया। ब्याह आलो तानो मारे तो यो तो तड़के ही ली, डीजे बजवा दूंगा, पूरे गांव की कर पार्टी, एक बीघा उड़े डेढ़ सही। बेटा, तम कहोगे ना, मैं तो उस तरह कर दूंगा, मैं तो थारा सेती सूं, मन्ने बेरा कोनी क्या है का। ठीक सै राहुल, इसकी जमीन जामीन की करवा के बात है, और आ जाओ, कोई दिक्कत कोनी। ठीक सै दादा, चल। ठीक है, ठीक है चंद्रपाल। ठीक है। आ जाओ। चल बेटा। अरे सुणै है के? बेरा नी के करण लाग रही है। ना सुणै क्यां नै सै, बहरी हो रही हूँ। बहरी की बात कोनी करदा, न्यू कहूँ था काल का चंद्रपाल कोनी मिल्या, कड़ै जा रहा, कड़ै नहीं, के बात सै, समझ में कोनी आंदी मेरे तो। तो चंद्रपाल के गेल गेल हांडूं के मैं? तेरा दूध सुक्का उस बिना, उई बिना काम की टेंशन ले ही बैठा। अरे टेंशन की बात कोनी, मेरा भाई सै, उसके बारे में सोचूं नी मैं? रहण दिया कर सोचण नै। अर ठीक सै, अच्छी ए बात सै, किते लिकड़ के चला जागा तो। के सोचण ला रही है अर के बोलण ला रही है? ठीक बोलूं सूं, कोई दिन पंडा छूट बोलण तै पहले सोच्या भी कर किमे, तन्नै बेरा है। तमनै बेरा, तम ही बता दो। मन्नै तो बेरा है, मेरा भाई सै अर न्यू क्यूकर लिकड़ जाएगा, मैं टोहूं नी के उसनै, मन्नै चिंता कोनी हो मेरे भाई की। तमनै कितनी भड़क ले रखी इसकी न्यू ही। तो और कौन लेगा दूसरा? लेगो। बाबू, मैं जद भी उरै नै आऊं ना, थारी खुंडे बाजे पां है, किसे टाइम डटाया भी करो। हाँ। के डटूं बेटी, इन्हें तो सोच कोनी है, और तेरा ताऊ काल का कोनी दिख्या है। मन्नै कोनी सोच, ठीक सै छुट्या पंडा। छुट्या पंडा। तो किसे तै बूझ लो कित गया, किसे नै देख्या भी होगा। सारा बूझ ली मन्नै तो, पहले तो इसे तै बूझूं, या ए बतावै मन्नै। मन्नै काढ्या नी, अर मेरे ती बता के कोनी गया। माँ, आराम तै भी कह ले। आराम तै तो बोलण जाणी ए कोनी, इसकी माँ नै जामी ए कोनी उस दिन तै या। बेरा नी के सिंगरे खा के जामी थी, जब देखै सर पै चढ़ ज्या है। किसे टाइम तो 16 माथा बोलै माणस। सारी बार भाई भाई, और किमे दिखै ए कोनी नै। तो भाई कै गोली मरवा दूं? मेरा भाई कोनी? आई है। गोली तेरे भाई कै क्यों? गोली तो म्हारै लागेगी या न्यू। तेरे किमे सारी बार का खुंड बाजण लग गया उसके कारण। माँ, खुंड क्यों बजावै तू? मैं बजाऊं खुंड भी? इतना ऊंचा ऊंचा बोलण लागे, पड़ोसी भी सुणावेंगे चैन। इसनै पड़ोसियां की चिंता सै, इसकी या जुलूस काढ के राजी सै म्हारा। ना, मन्नै क्यां नै चिंता है, थमनै है चिंता सारी। माँ, मंदा बोल ले। या कोनी मंदी बोलै। कोनी बोलूं मैं मंदी, डर लाग्गै मन्नै किसे का? तन्नै कोनी लागदा डर, मन्नै लाग्गै है। मेरी बात सुण, जो किमे ओळी सोळी सोच गया, सारी जमीन गौशाला में दे गया, फिर कौन सा कुआं में पड़ेगी? इसा भला काम कोनी होवै। क्यों? ओळी सोळी सोच जाओ। ओळी सोळी सोच जाओ। माणस की हद भी होगी ते तई। सारी हाण सींग पनाए बैठी रहै, किसे कद्दे 16 माथा कोनी बोलै ना। उस गैल के तू मेरे गैल को बोलै ना। देख क्यूकर देखै, मारण खागड़ की ढाळ मेरे कानी। ठीक सै, मन्नै ना बेरा। तन्नै ना बेरा। के? तेरे लिए और बता दे, तू के कहवै है? माँ, मैं थारे रोळा तै परेशान हो ली। जब भी आऊं ना थारे खुंड बाजे पावैं, आराम तै। परेशान तो तम ही क्यों हो लिए, परेशान तो मैं हो ली। क्यों परेशान हो ली? देखा है ना, दो रोटी ढंग से टाइम पे मिले हैं तन्नै, तेरे चीज की कमी है? हैं? ये ढूंढ में किसे टाइम बड़ जाओ, आंदे साथ मेरा भाई कड़ै गया, मेरा भाई कड़ै गया, गेल गेल हांडूं मैं तेरे भाई कै। तन्नै न्यू कौन कह गेल गेल हांड? घर में माणस हो तो बूझी भी जागी। मेरे तै ना बूझ्या कर, और उसकी तो जमा ए ना बूझ्या कर नै। ठीक सै, तन्नै चिंता कोनी, मैं तो किते बेरा पाड़ूं जाके नै। पाड़ ले जा। बस करे। बड़ा हेजला। किसे टाइम देख लियो चाहे। मैं भी चाय बनाऊं जाकर। ना, क्यां नै बनावै? बैठ जा अड़ै, जड़ में मेरै। माँ, चाय पीणी है कि न्यू बता। प्या दे, जहर घोल ल्याइए, छुट्टा पांडा मेरा भी थारे तै। हाँ जी। पवन। भाई। हाँ। यो के करया तन्नै? यो देख ले के करया। तो मैं देखण ला रहा हूँ, जब तो बूझूं तन्नै करया के यो? तू बोड़िया नै बुला, फेर बताऊंगा के करया। सुणै है के? अरे सुणै है के? ये क्यां लिकड़ै थी वा? ये देख ले के कर दिया। यो के सै न्यू? या तेरी जिठाणी सै, पिछाण ले। जिठाणी? न्यू कित तै ल्याया सै इसनै? कित तै ल्याया हो, इब तो देख ले नै, घर में के करवा दिया यो। तो मन्नै क्यों कहो सो? और किसनै कहूँ? अरे भाई, या तो जिसी थी उसी थी, तू तो किमे सोचे। अरे मैं के सोचूं भाई, यो मन्नै शौक में ब्याह कोनी करवाया, मजबूरी में करवाया सै। इसनै के कही, इसतै पूछ। के कही थी तन्नै? मन्नै तो किम्मे ना कही। अर ताऊ तन्नै शर्म ना आई? एक तो थारी उम्र देखो, अर एक इसकी उम्र देखो। मन्नै शर्म की कैसे? उस दिन तन्नै शर्म नहीं आई अर मेरे लत्ते बगा के मारे अर मन्नै रोटियां नाट के न्यू बोली, इसा सै तो तेरा ब्याह ना हो जांदा। आज देख ले। एक मिनट, जै इसनै शर्म आंदी ना, तो आज यो न्यू ना करे, अर जब तन्नै शर्म आंदी ना, तो उस दिन इसके लत्ते ना फेंक के मारे, ठीक सै? तेरा जेठ लागै यो। अर दूसरी बात, तेरे तै रिश्ते में बड़ी हूँ, जिठाणी हूँ, तो जुबान ना खोलै, समझ गई? मेरे के हाथ लावै है? इब तू देख, तेरे बोएड़े हैं, तन्नै काटणे पड़ेंगे। कह्या करदा अक जबान निचली टेक ले, निचली टेक ले, मानी नहीं, आड़ लाए राखी। सारे तेरे करतूत सैं। तो मन्ने के नू बेरा था, यो बिघन बो के आवैगा नू। अरे एक बात और सुन ले भाई, इब मैं सीर में भी नहीं रहूंगा, न्यारा रहूंगा, और मेरी जमीन और मकान सब किमे आधा कराऊंगा। थारे घणे दिन कमा लिया मैं। सब क्यां का नाश करके नै री मेरे हाथ लावै है। खो दिया ना करया कराया। एक परिवार था, इस परिवार के दो बनाण आली तू सै। मेरा भाई सै बड्डा यो, कदे इसने मेरी तू तड़ाक तै बात नहीं करी। और आज देख ले क्यूकर स्यामी बोलण लाग रहा है, और इसने या बात भी कह दी, इस घर के दो हिस्से कराऊंगा। तो देवर जी, दो हिस्से तो होवेंगे। इतना था यो एक घर, जब तै इसका ब्याह ना होया था, जब तै या भी नू सोच रही थी, सारी प्रॉपर्टी मैं हड़प ल्यूं, पर इस बहम ने काट दिए, समझ गई? भाभी, हमने थारे ती किमे कोनी कह्या, इतने ऊंचे ना बोलो, हम म्हारे भाई तै बात करण लाग रहे हाँ। बोलै किस तरह कोनी, या घर की मालिकणी सै इब, खूब बोलेगी। बोल, एक दिन माँ आंदी साथ मालिकणी होगी। अच्छा, अरे इतनी तू सब क्यां नै हड़पाए बैठी थी, वो के था? तो मैं आज कोनी आई थी? चाहे तू आज आई और चाहे काल आई हो, तेरी जिठानी सूं और इस घर की बड्डी बहू, समझ गई? कायदे में रह के बात कर ले मेरे तै। ए ठीक सै, घणी ना बोल रे, आंदी साथ लागी चर चर करण नै। बड्डी सै तो हिसाब सिर सै, ठीक सै। अर मोल की ल्या राखी सै, कोई ब्याह की कोनी ल्या राखी। तू के सोचै है, तू ये बोल बोल लेगी अर मेरा छो उठ जाएगा? बावली, चीज के हमेशा रुपये लाग्या करै। फ्री में तो तेरे जिसी कुतरी आया करै जो घर में काम करै, समझ गई? अच्छा है, मन्ने कुतरी बोल।